A51. संतोष परी काळजा आणि मोठा परी ते कोटा भक्तीन आम्ही सर्यापित देवाच्या मंदिरात कैसर भोगते मोची नावी संगी मेळतात थैसर आकाशात सदा तांचे मोदेगार येशू शिवता आमकां प्रेरण दितले ताच्या किते मागता ते मेळटले संतोष परी काळजा आणि मोगा परी ते कोटा भक्ती आम्ही सर्या भितर देवाच्या मंदिरात. मोगाळ भावो भयणींनो, तुमकां सर्वांक ह्या मिसाच्या बलिदानाक मोगाचो स्वागतम. ह्या मिसाचे इरादे हे परी आसात. अर्गामी सितात रेजिना डिसोजा मुंबय, देवादीन एव्हरेस्ट डिसोजा अंचत्म्याक मिसितात रुपेश डिसोजा पेरमनोरू, देवादीन सिंथिया नजरेत अंचत्म्याक मिसितात लीन नजरेत बेंदोरू, कुटमा देवान जाल्ल्या संध्या बसोत मिसितात फ्लॅनी ऑल्विन डिसोजा बेंदोरू, कुटुंबा देवान संध्या मिसितात सविता आणि लॅन्सन उज्जोडी, देवादीन एव्हलिन आणि मोनिका पिंटो अंचत्म्याक मिसितात कुटुंबा संदय बिचे. या सर्व ते सावन बसूत आमच्या इथे सावन बसूत या मिसाच्या बलिदाना वेळार आम्ही मागया. आज आश्रयाच्या निवासियांक सकाळची ब्रेकफास्ट एका भक्तिकान दान दिला. तशेंच ताचे प्रत्येक ते सावन बसूत आणि कुटुंबाच्या संध्याच्या बऱ्या भलायके बसूत मागोवंक विचारला. आज आश्रयाच्या निवासियांक दोनपाराचे जेवण मजेल्ला पिंटो उर्वा हाणें दान दिला. ह्या दोन्ही दानांचो उपकार बावडता. देवाची आशिर्वादा ह्या दोन्ही कुटुंबाचेर आमी मागया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कृपा, देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एक फूट तुमचे सवे आसो. तुमच्या सवे आसो. जेजू ख्रिस्त ते मोगाळ भावांनो आणि भयणींनो, आमचे कडेन कोणी उलयत आसतना जर एक व्यक्ती आपल्या मरणा विशयांत उलयता तर ते उलोवणें आमकां सारकें दिसना. कित्याक बसो तूं मरणा विशयांत उलयता म्हूण? कित्याक मरण म्हळ्यार आमकां हर एकल्याकी बें, मरण म्हळ्यार आमकां हर एकल्याकी बरी एक जाय जाल्ली संगत ते न्ही. जेजू आज ताच्या मरणा आणि जीवनपणा विशयांत उलयता. हांगासर न्ही जायते फावटी जेजू ताच्या मरणा विशयांत उलयता आनी शिसांक आपणाच्या जिविताचो शेवट तो कळयता. आपणे कश्ट सोसूंक जाय आनी मरोंक जाय आनी तिसरे दिसा पुनर्जीवन जावंक जाय म्हणजे उतरां मरेफात आपल्या शिसांनी आपल्या मिसां मुंदर व्हरूंक आनी ह्या मरेफात निरंतर जेजू सांगता रावोंक तांकां तो आपयता. आमी आमच्या मरणाचो अर्थ समजूंक आनी ह्या मरेफात जेजू सवय पैन करूंक जेजूची कृपा ह्या मिसा वेळार आमी मागून घेवया. एक डिबर आमचे उणेपण सम्य मुखार वळखून घेवया. केल्ल्या सुखींक आमी बोक्सांनी मागया. आमची पातकां वळखून सांगता आमी म्हणया, हांव पातकी सर्व देवा आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजो गुन्यांव उसारून सांगता. मनान चिंतून तोंडान उसारून
वाईट आदारून आणि बोरें सोडून हांवें जायती पातकां केल्या. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोवड अपराध. ह्या बसोत बगेवो सदांच सांकवार मरयेक, सगळ्या देवदूतां आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो, म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर्व पदवेदार देव आमची काकूत करूं आणि आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावूं. आमेन. सोम्या काकूत कर, सोम्या काकूत कर, ख्रिस्ता काकूत कर, ख्रिस्ता काकूत कर, सोम्या काकूत कर, सोम्या काकूत कर. प्रार्थुव्यं. देव आमच्या बापा पविस्मृतीचे सगळे नियम तुवें तुज्या आनी पेल्याच्या मोगाचे थारायल्या. तुज्यो आज्ञा पाळून ससनाच्या जिविताक पावूंक आमकां फावो कर. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव. तुजे सवे पवित्र आत्म्याच्या एकपणांत जी येता आनी रासवट चलयता ससनाच्या ससना. आमेन. उपदेशकाच्या पुस्तकांतले वचप. तरणाट्या, तुज्या तरणाटपणार संतोषांची, तुजे तरणे प्राये तुजे काळीस उल्हासूं, तुज्या काळजाच्या अत्रेगा प्रमाणे आनी तुज्या दोळ्याचे आशे प्रमाणे चल. पूण ह्या सगळ्या विशयांनी देव तुका नितीक उबो करतलो म्हूण उगडास कर. तुज्या मनांतली चिंता काडून उडय आनी तुजे कुडींतली दूख पयस कर. पूण तरणाटपण आनी काळे केस व्यर्थ. तुज्या तरणाटपणाच्या दिसांनी तुज्या रसनारसो उगडास कर. कश्टांचे दीस येवच्या आदी आनी म्हाका तांदूळ कसलें सूख मेळोंक ना अशें सांगची वर्सां लागीं पावच्या आदी सूर्यो, उसवाड, संद्र आनी नखेत्रां काळकी जावच्या आदी आनी पावस उपरांत कुपां परतून येवच्या आदी तुजे रसनारसो उगडास कर. तेन्ना घराचे राखणे तरतरतले, बळबोन मनीस भगवतले. स्त्रियो थोडेच आसा देखून त्यो दळोवंक बसच्यो नात आनी जनेलांतल्यान भायर पळयतली कुड्डी जातली. तेन्ना भायलीं दारां बंद जातली, गिरणाचो आवाज उणो जातलो, सुकण्याचे चिंचणेक मनीस उठतलो आनी सगळ्या गायान बंद पडटले. तेन्ना मनीस दोंगरार चडून वचोंक भियेतले आनी रस्त्यार चलोवंक तरतरतले. बादामरूख फुलतलो, तेंपे चड जातले आनी सगळी आशा सोंपतली. कित्याक मनीस ससनाच्या घरा वेता, रुदान करतली रस्त्याचेर भोंवतात. रुपाची दोरी तुटचे आदी भांगराची वाटली फुलतली. झरी कडेन कळसो फुटतलो, बांयचो लोटो मोडटलो. जे धरणींतली धूळ आयिल्ली ते धरणीक ती पाटी वेतली आनी देवान दिल्लो आत्मो देवाशी पाटी वेतलो. उपदेशक म्हणटा, व्यर्थच व्यर्थ, सगळे व्यर्थ. देवाचे उतर हे. देवाचे वडपकार. सर्वेस्परा संततीचे संततेक तूं सामसो आसरो. सर्वेस्परा संततीच्या संततेक तूं आमचो आसरो. मनशानो पाटी वसा,
अशें फर्माण दिवन मनशाक तूं परतेन मातयेक फाटीं व्हरताय. 1000 वर्सां तुजे दृश्टेन येवन गेल्ल्या खालच्या दिसा वा रातीच्या एका पारा सारकी. श्लोक. सर्वेस्परा संततीचे संतते तूं सामसो आसलो. तूं मनशाक उदकाच्या लोटा परी वण व्हरताय. ताची जिणी एक सपण कशी. सकाळींच्या आदेसाक जीव जातेल्या तणा परी. दीस उदेताना ते जीव जावन फुलता. दीस बुडटाना ते बावन सुकता. श्लोक. सर्वेस्परा संततीचे संतते तूं सामसो आसलो. आमचे दीस मोटवे म्हणून आमकां विसरूंक दिनाका. तेदवा आमचे काळजाक मेळटली शेणवाय. सर्वेस्परा बदल तुजें मन केदळ पर्यान रागान रावताय. तुज्या साकराची तुका बिरमोद दिसूं. श्लोक. सर्वेस्परा संततीचे संतते तूं सामसो आसलो. दीस उजवाडटना तुज्या मोगान आमकां भर. अशें आमचे जिणयेच्या हर एका दिसा आनंद उल्हासून आमी बरच्याक. सर्वेस्परा आमच्या देवाची दया आमचेर दवूं. आमच्या हातांचो सर्व वावर सुफळ कर. श्लोक. सर्वेस्परा संततीचे संतते तूं सामसो आसलो. उद्गार. Alleluia, Alleluia, Alleluia. आमच्या सडवणदारा जेजू क्रिस्तान मरणाचो नाश केलो आनी नवें जिवीत सुवाते मारिफात उजवाडाक हाडलें. Alleluia, Alleluia, Alleluia. सर्वेस्पो तुमचे सोबे आसूं. तुमच्या सवे आसो. लुका परमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सौम्या. जेजू करतलो ते सगळे पळेवन सगळो लोक अजब जायत आसलो. तो वळ जेजून आपल्या आशिसा लागीं म्हळें, आतां हांवें सांगचें आसा तें तुमचे मतींत खरें खोसो. मनुष्य पुताक वेगीनच धर्न लोकांच्या हातांत दितले. तो कितें म्हणटा तें शिसांक समजलें ना. ताच्या उतरांचो अर्थ तांचे तावन लिपोवन आसलो जाल्ल्यान ते तांचे मतींत गेले ना. तरी पूण ह्या विशयान जेजू लागीं विचारूंक ते भियेले. देवाचे उतार हे. वाकली तुका क्रिस्ता. जेजू क्रिस्त थंय मुखार बाबांनो आनी भयणींनो, जुलियस सीझर विलियम शेक्सपियरान बरयल्ल्या जायत्या फामाद नाटकां पैकी एक तो नाटक जुलियस सीझर. हांगासर जुलियस सीझर आपल्या इश्टा ब्रुटसाचेर पातयेन तो दवरता. तितलेंच मात्र न्ही, तो ब्रुटसाक आपल्याच पुता बरें ताका वळखता आनी तो ताका पळयता. पूण केन्ना आपणाक गतान इन्कार केल्ले, आपणाचेर मोस करूंक तयार जाल्ले सर्व व्यक्ती पैकी तातूंय ब्रुटस आसा म्हूण ताका केन्ना जुलियस सीझराक कळीत जाता. जुलियस सीझर आपणाचे वस्तूर तो दमता तोंडाचेर आनी ब्रुटसाक तो विचारता, तुंय गी ब्रुटस. आमच्या मतींत जेजूक गतान पराधीन करचे विविध गडितां आमच्या मतींत मी आठवेत. जेजू आज ताच्या कश्ट मरणा पुनर्जीवनपणा विशयान तो उलयत आसतना जेजूक विविध व्यक्तींनी घात केलो. ताच्याच म्हणल्या व्यक्तीन ताका सोंते दावले आनी पवित्र पुस्तक आमकां सांगता ताच्याच व्यक्तींनी ताका इन्कार केल्ली घडितां आमकां थंयसर पळोवंक मेळटात. पयलें आमकां थंयसर कळटा जुदास असो खीस
आपणा सांगता विंचलेल्या धर्मदूतांपैकी एकलो जुदास इस्करियोत जेजूक कीस दिवन आपणाचे इन्कारपण जेजू तें तो दाखयता. दुसऱ्यान पेद्रूची निराकरणी आपणाच्या सर्व घडितांपैकी तांतूय प्रमुख घडितांपैकी पेद्रूक जेजून स्थान दिल्लो आनी त्या प्रमुख स्थान दिल्ल्या व्यक्तीनच जेजूक निराकरणी दाखयली आनी जेजू थंय आपणाचे विरोधपण ताणें दाखयलें. तिसऱ्यान केन्ना जेजू कश्ट आयले सक्क शीस धांवले कोणूच ताचे लागीं रावोंक ना. प्रधान याजक मतपरी जेजूचे विरोधी ते आयले आनी साक्ष तांणी दिली आनी निमाणे लोकांचे मौनपण सक्कट जेजून लोकां खातीर केलें, पिळेस्तां गूण केलें आनी ह्या सर्व लोक केन्ना जेजूक शिक्षा लायता आसतना सक्कट तो मौन जालो. आस्मकाळ भाव भयणीनो, जेजूक इन्कार केल्लें घडीत आमी नियाळटा आसतना आज आमी आमकांच विचारूंक जाय, हांव जेजूक जिवितांत इन्कार करतां गी, हांव जेजूक जिवितांत नेगार करतां गी म्हूण. आनी जेजून म्हजें नांव का निसारूंक नजो, तूंय गी म्हाका इन्कार करताय. जायते फावटी म्हज्या पातकांत हांव जियेत आसतना हेरांक बोक्षिनांतल्या त्या घडितांनी, हेरांचो खबरो केल्ल्या त्या घडितांनी, हेरां विशांत पाठ केल्ल्या त्या घडितांनी आनी पातकांत जियेत आसतना हांव जेजूक जिवितांत इन्कार करता. देखून जेजूक आमी स्वागत करूंक आनी पेल्या थंय आनी जेजू थंय निरंतर त्या मोगान जियोंक आमी प्रयत्न करूंक जाय. जेजूक च्या मोगान जियोंक, पेल्याच्या मोगान जियोंक ह्या मिसा वेळार सोम्याची कृपा आमी मागून घेवया. आमेन. C12. घेवडो सोम्या घेवाय काळजा आमची मोना संगी मागता आमी तुजी भुरगीं. घेवडो सोम्या घेवाय तुझे सक्ती तुझे संगी आज भेटयता काणीक पवित्र वावडो मायनाची कास जिणी आमची करू पवित्र जावो वाड आमचो सोम्या काणीक घेवरी घेवडो सोम्या घेवा. म्हज्या भावो भयणीनो, म्हजी आनी तुमचें बलिदान सर्व पदवेदा देवा बापाक मानता तसलें जामून मागात. हे तुमच्या दांतले बलिदान आपल्या मनागणे महिमेक आमच्या निके पवित्र विचारावाक सर्वेस्वर मानून घे. सर्वेस्वर आमच्या बापा, तुझे परजेची देणी प्रसन्न जावन मानून घे. ती बदलून जेजूच्या कडे रक्त सुसंस्कार आमकां तांतूं घडून दितले म्हूण आमी बावरतान सतमंताव. तर ह्या संस्काराचो भरपूर फळ आमकां मेळो असो कर म्हूण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्वर तुमचे सोवे आसूं. आमची काळजां उबारुया.
सर्वेस्पोरा आमच्या देवा दिन वासुव्या सर्वेस्परा पवित्र बापा सर्व पदवेदारांनी ससनाच्या हा देवा सर्व काळी आणि सर्व ते आम्ही तुका दिन वासू फावू ओ खायदो नीतीसो आणि आमच्या फायद्यासो तुझ्या मोगाच्या पुतावरवी मनशा कळतो वेरसले ताचेच वरवी नव्यान आमकां तुझ्या सारक्याची केली या कधी सगळे रसनान दान करता तुझी सेवा प्रितुमे तुका वाकनता तारण मेळलेली तुझी परसाम देखून सगळ्या देवदूतां संगती संतोषान आमी रंतरी तुझी स्तुती गायता Pavitra, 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 Raso सर्वे सतु सर्गाने संसार भरला तुझ्या वैभवान होत सर्गी तुका जय जय सर्वे स्फोराचे नाभी दाता जय जय होत सर्गी तुका जय होत सर्गी तुका जय बापा खरोच तुम पवित्र तुंच सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रत्म्या धाडून हिंदनी पवित्र कर म्हूण आमी मागता जावं दिती आमकां आमच्या सुम्य जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपल्या कुशेन कश्ट मरान सोसूंक वेच्या आदी ताणें वुंडो घेतलो तुका दिन वासून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें हो तुम्ही समेस्त घेयात आणि खायात ही म्हजी कूड तुमचे पासो तो समर्पूंची तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली तो नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें तुम्ही सुमेस्त घेयात आणि हांतलें पियेयात हे म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि सासणी खर्राचें रगत पातकाचे बॉक्सने मेळच्याक तुमचे बसूत आणि सुमेस्त मनशां बसूत तें वारवतले हे म्हज्या उडासाक करात Bawarta so good purgatorium. सोम्या जेजू तुझे मरण आम्ही समरमता तुझे पुनर्जीवंतपण आम्ही परगटा तुझ्या येण्याक सोम्या जेजू आम्ही अत्रेका बापा जेजूच्या मरणासो आणि पुनर्जीवनपणासो आमी भक्तीपणे उडास करता आणि वो जिवीत असो उंडो आणि सर्वनाची काल्स तुका समर्पिता तुझे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वसता आणि जेजूची कूड आनी रगत सेवतले आमासो मेस्तां पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता सर्वेस्परा आख्या पितुमेचेर विस्तारले तुझे पवित्र सभेचो उडास कर आणि फ्रांसीस आमच्या बागेवन बापा पीटर पौल आमच्या गवळी बापा आणि सगळे याजकी वर्गा बराबर तिका पिती मोगांत वाडय पुनर्जीवनपणासो बरोबर सुदरून मेल्यान त्या आमच्या भाव भयणीची काकूत कर तांकां तुजी इश्टगती मेल्ल्या सुमेस्तांक तुजें परजडीत मुखामोळ पळोवंक फावो कर
आम्हा सुमेस्तांची दया कर म्हूण आमी मागतां. ओंकवार मोरये देवाचे माये सांगाती बागेवोन जुजे दिसो पोती बागेवोन दमदता बागेवोन आंतोन आमचो शारोतीने सरू काळीम तुका मानवले त्या सगळ्या भक्तां बराबर ससनाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्रत्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदनानी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सुम्याशे केले मागणे संगत आम्ही मागोवया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज समकायो तुझे कुशी सर्गा जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितां तशें आमची पातकां मोगूस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिवं नाका पूण वायटंतली आमकां सर्वीस परासर वायटंतली आमकां नेवा. दया करून ह्या जिवितांच वस्तकाय आमकां दी सर्गींचे बाग आनी आमच्या सडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरवुशा नत्रेकतेल्यांक आमकां तुजे उदारका कोळतीन सर्व पातकांतले सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुता म्हळें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकाचेर नेम पूण तुजे पवित्र सभेचे भावार्थाचे दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुझी येताय आणि रासवट चलयताय ससनाच्या ससनाक. सोम्याची शांती सदां काळ तुमचे सवे आसूं एकामेकाक शांती दियात. देवाचे संसाराचे पाप काढतेले आमची काकूत कर आमची काकूत कर. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमची काकूत कर आमची काकूत कर. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दी आमकां शांती दी. पळया ही देवाची शेळी संसाराचे पाप करतात. हे शेळीच्या जीवनाक आपयल्ले आमी सर्व सुभागी. सुम्या तुम्ही पितरांचे म्हाका फोना पूण तुजे उतरांच म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्ताची कुरान रगत बसण्याची दासना. D38. Gohara Korpe Sagar Vanda He Krista Swagat Swagat Sargiraya
जीव म्हणून तो जीवित दिता पातकाच्या पावसांतलो म्हाका रक्ता प्रकाशी सूर्य तो उजवाड पंथा जीवित मोजे वंदन करता जीवित गोवारा कुर्पे सागोरा वंदने क्रिस्ता स्वागत स्वागत सर्गीराया दुर्बोळा काळजा मोजा गोळी तुझ्याक रक्तान पचवाचो रोवा करून पायता जिविताचो तूं नात दाखयता सर्गींच्या सुखा करून पायता जिविताक वारा कुर्बे सागोरा वंदने क्रिस्ता स्वागत स्वागत सर्गीराया दुर्बोळा काळजा मोजा जिविताक वारा कुर्बे सागोरा वंदने क्रिस्ता स्वागत स्वागत सर्गीराया दुर्बोळा काळजा मोजा प्रार्थुव्या सर्वेस्पर आमच्या बापा जेजूचे मांस आणि रगत आम्ही आता घेतला या सर्गींच्या देण्या सुगून आमच्या आत्म्यांत तशें कुडींत आमी बगी सूख अशें आमचे भितर न्ही बघा जेजूचें जिवीत आमचे भितर वाडत वसूं हे आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नव्वे सर्वेस्पर तुमचे सोवे आसूं आणि सर्व पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालूं वसून येयात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा देवाचे वडुका मोये क्रिस्ता माये तू आमची माय सर्गी उलो मारता माये आमी तुझी भुरगी तू आमची माय तू आमकां जाय तुझे सरशी येता विघ्ना आनी वारा सुखा दुखान माय तुजो आदार मागता विघ्ना आनी वारा सुखा दुखान माय तुजो आदार मागता मोये क्रिस्ता माये तू आमची माय सर्गी उलो मारता माये
आमी तुझी भुरगी. सकाळीचे भेटवणी येजूच्या दिव्य काळचा आयचेसाची सर्वची मागणी कामा आणि कष्ट आमच्या पत्कांच्या परेपणापासून आणि अल्तरेच्या बोबवी सक्रामेंता तुळे तुकास कळनासतना भेटोवच्या समय सिडदेपासून भगवंत आमकां मरेच्या कथावेन काळजा मारिफात हांव तुका भेटयता. प्रत्येक जावं मागणेच्या आपोसलेच्या इरेत्यापासून आणि पापसेबान ह्या म्हयन्यात दाखोवन दिल्या इरेत्यापासून हे सर हांव तुका भेटयता. सर तुजे पासून येजूच्या पवित्र काळजा येजूच्या देव काळजा तुझे रहस्य आयजेसूच्या म्हज्या मागण्यान आनी बऱ्या करण्या मेळची सर शिक्षा माफी सोडूंक हांव कशी व्हरता. सुम्या जेजू तुझ्या भोवदेवी काळजाचे ससायेन राख आमच्या भोवगेन पाप सेबाक जा तूं ताका उजवाड गटाय आनी बुजावून. मुझे देवा मुझे सैबा हांव तुज्या पांयां पडटा. हांव तुका अर्घ्य दिता अंतस्करणे नमस्कार करता. ओर तुजो उपकार मानता कित्याक तुवें म्हाका रचलें म्हूण निजक्रिस्तांव केलें म्हूण आज पर्यां सांबाळ्ळें म्हूण जशी बरी रात दिली तसो बरो दीस दी सेवा. म्हजो आत्मो म्हजी कूळ तुज्या हातांत दिता. म्हजी चिन्नां म्हजे सप म्हज्या आयच्या दिसाचे कश्ट आनी करण्यो तुका समर्पिता. तुझ्या व्हडा मनाक म्हज्या पत्कांच्या परेपणाक म्हज्या जेजू तुझ्या कुर्साच्या कश्टांच्या आनी मरणाच्या आपल्या बसत बक्षे म्हजे समयस पत्का म्हज्या पत्क्यांची गावकूत कर. देवा पवित्रज्ञा देसेबा तुजी कृपा आयचे सा पत्कांना वडना समच्या तुझे पदे सांबाळो म्हजे कैदे पाळो म्हजे पत्क्यांची गावकूत कर म्हाका पत्क्यां बक्षी. भवडतेचे विधान सर्वेस्परा देवा तू एकच देव आणि एका देवाते ते एक जण बाप पोत आणि पवित्रात्मा म्हूण हांव ती सत मानता. तुजो दैवी पूत मनीस जालो आनी आमच्या पत्का खातीर मेलो आनी जिव्यांची आनी मेल्यांची मुनसुबी करून घेतलो म्हूण हांव सत मानता. ही सता आनी कथोलीक पवित्र सभा शिकयता ती सता हांव सत मानता आनी अनुसरता. कित्याक तू सस्नीक सत आनी सनवाय आनी तुवें ती उगडापी केल्यात. तू फटयनाय वा फटोवंक फोडनाय ह्या पवर्तान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता. आमेन. बरवशाचें विधान सर्वेस्परा देवा तुजे कृपेन सर म्हज्या पत्कांचे बोगसाणे आनी हे जिणे उपरांत सस्नीक सुख सोडटली म्हूण हांव बरवसता. कित्याक तूं सर पदवेदार विश्वासी दयाळ आनी काकुळदार आनी तुवें ते बसयला. ह्या बरोवशान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता. आमेन. मोगाचें विधान सर्वेस्परा देवा सर्व सुप्रासट हांव तुजो मोग करता आनी तुजे पासून म्हज्या पेल्यांचो हांव मोग करता. कित्याक तूं व्हरतो अपरिमीत आनी सर बरो आनी सर मोग तुका फोवो. ह्या मोगान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता. आमेन. दुखीचें विधान म्हज्या देवा सगळ्या म्हज्या काळजाक सर म्हज्या पत्कांची हांव दूख धरता आनी ती कंटाळटा. कित्याक तांच्या वरवीं तुजी नितीची शिक्षा म्हाका फोव जाली. पूण चड करून तुका भोव बऱ्या आनी सर्व सुप्रासड मोग फोव जाल्या देवाक हांवें अपमान केलो. देखून तुजे कृपेच्या आदारान आनी मुखार पता करिना म्हूण आनी पत्क्यांचे समय सुकेतली म्हूण ती निश्चय करता. आमेन. सुम्याच्या बुडव्यान बरी बरी खबर हाडली आनी पवित्रत्न ती गर्भेस जाली. नमान बरी कृपे मेळले सुमी तुजे सांगाता स्त्रिया मित्र तुझो देव आनी स्त्रीम पोटचे कुशीचे जेसू. भगवंती मरे देवाची माया माप्या कातनाती कर आतानांच्या मनाच्या वळार. आमेन. आपले सुम्याचे साकन तुझ्या सतपरपणे म्हणजे ते सांग. नमान बरी कृपे मेळले सुमी तुजे सांगाता स्त्रिया मित्र तुझो देव आनी सदैव पोटचे कुशीचे जेसू. भगवंती मरे देवाची माया माप्या कातनाती कर आतानांच्या मनाच्या वळार. आमेन. आणि देवा सपूत मनीस जालो आमच्या मध्ये जेलो. नमान बरे कृपे मेळले सुमी तुजे सांगाता स्त्रिया मित्र तुझो देव आनी सदैव पोटचे कुशीचे जेसू. भगवंती मरे देवाची माया माप्या कातनाती कर आतानांच्या मनाच्या वळार. आमेन. भगवंत देवाचे माये आम्हा पासत विनंती कर. क्रिस्ताच्या बसण्या हुजूनचे गते माग्या ए सुम्या बडव्यान बरी खबर दिल्या वरवी तुझ्या पुता क्रिस्ता मनशापण घेतल्या आमी जाण जाल्या.
तुझे कष्ट आणि कुर्सावरवी जन्माच्या आनंद आम्ही पवशी तुझी कृपा आमच्या अंतस्करणी होत मानता त्यास ख्रिस्त आमच्या सुनाने पाहता आमेन. महिमा पाकनी पुतागनी पवित्रत्म्या सर्वदा आमेन. महिमा पाकनी पुतागनी पवित्रत्म्या सर्वदा आमेन. महिमा पाकनी पुतागनी पवित्रत्म्या देव गेले आपल्या चरकण्या सिरगिंच्या den makadalay tuji tabe uji motu swadai makarak sabalsale amen. मोरी आपल्या भूतास प्रेम आशीर्वाद दीव आमका Bagaimana Kristusचे kurben निवारण आमचे देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.